अस्सलाम वालेकुम। 7 से 8 के साथ मैं हूं सबा शेख। काम कम खर्चा ज्यादा, जॉब डिस्क्रिप्शन शोर शराबा। जी हाँ, मैं बात कर रही हूं उस कौमी असेंबली की जहां पाकिस्तानी अवाम के मुस्तकबिल की फैसला साजी होती है, मगर आज हर MNA खुद को पहलवान और असेंबली हॉल को अखाड़ा समझ रहा था। सेनेट इंतखाबात ओपन बैलेट से कराने का आईनी तरमीमी बिल कौमी असेंबली में पेश हुआ तो अपोजिशन ने शोर शराबा हुल्लड़बाजी शुरू कर दी। एजेंडे की कॉपीज फाड़ दी। स्पीकर ने बिल पर बात करने को कहा तो उन पर जानिबदारी का इल्जाम लगा दिया। मुराद सईद ने तकरीर शुरू की तो उन्हें बोलने नहीं दिया गया। अपोजिशन अरकान सीटियां बजाते रहे। हालांकि ये वो ऐवान है जिसके एक दिन के इजलास का कम अज कम खर्चा भी 2.5 करोड़ रुपए से ज्यादा है। स्पीकर की माहाना तनख्वाह 2,25,000, डिप्टी स्पीकर 1,85,000, हर रुकन 1 लाख से जायद माहाना ले रहा है। बुनियादी तनख्वाह के अलावा 12,000 रुपए का एजाजिया, ऑफिस मेंटेनेंस अलाउंस के 8,000 रुपए और टेलीफोन अलाउंस के 10,000 रुपए, एडहॉक रिलीफ के 15,000 रुपए, 3 लाख रुपए के सफरी वाउचर्स या 92,000 रुपए कैश, बिजनेस क्लास के 25 रिटर्न टिकट, डेली अलाउंस के 4,800 और हाउसिंग अलाउंस के 2,000, कन्वेंस अलाउंस के 2,000 रुपए और इसके साथ साथ इन्हें ऑफिशियल ट्रांसपोर्ट भी दी जाती है। तो ये तमाम तर सहूलतें इन्हें दी जाती हैं। 360 लीटर पेट्रोल के साथ 1300 सीसी कार, वाह जनाब क्या बात है। इसके अलावा मौजूदा या साबिक रुकन और इसके अहले खाना के लिए ताहयात मेडिकल सहूलियात। मगर हमारे वोट्स और पैसों से ऐश करने वाले इन अरकान के लिए गोया असेंबली अब सियासी दंगल के सिवा कुछ नहीं है। ऐसे में सियासत नहीं, ये खिदमत नहीं, ये आफत बन जाती है। आज ही फैसला करें कि हम असेंबलियों से मुस्ताफी होंगे। करप्ट हुकूमत को पार्लियामान में भी चैलेंज करना चाहिए। इस हुकूमत को सेनेट इलेक्शंस में भी चैलेंज करना चाहिए। अगर मार्च में सेनेट का इलेक्शन हो जाता है तो पार्लियामेंट का एक हिस्सा इन जारी लोगों के हाथ में आ जाएगा। हमें वार करना है तो असेंबली में करना है। तो बुरी तरीका ये है कि हम अदम एतमाद लेकर आए। बिलावल भुट्टो साहब के पास ऐसे नंबर्स हैं तो वो जरूर पेश करें जिससे वो तहरीक अदम एतमाद ला सकते हैं। गैर जमहूरी कोई तो नहीं है। पार्लियामान हो या अदालत, कानून के तहत हम चाहेंगे कि हम वजीर आजम को हटाए। जहाँ तक बिलावल साहब की जो इन हाउस उन्होंने चेंज की बात की है तो मैं तो उनको कहती हूँ उनके पास अगर नंबर्स हैं तो जरूर शो करें। पीपल्स पार्टी के कोई तहफ़्फ़ुज़ात नहीं थे, पीपल्स पार्टी की तजावीज़ थी। जब बिलावल भुट्टो जरदारी साहब अपनी ये तजवीज़ रखेंगे तो उनसे बातचीत होगी कि वो किस बिना पे ये बात कर रहे हैं, उनका क्या इसके ऊपर वर्किंग है। कुछ हमसे भी सीख लो, कुछ हमारी भी सुन लो, कुछ हमारी भी सुन लो। PDM की लॉन्ग मार्च में रुकावट डालने, अपोजिशन को असेंबलीज छोड़ने से रोकने, मौलाना फजल रहमान से दूरी इख्तियार करने और नैब के खिलाफ तहरीक इस्तेहकाक ना लाने का समर क्या पीपल्स पार्टी को मिलना शुरू हो गया है। नैब ने इस्लामाबाद हाई कोर्ट में 8 अरब रुपए की मशकूक ट्रांजैक्शन केस में साबिक सदर आसिफ अली जरदारी की जमानत की मुखालफत नहीं की। ये अहम डेवलपमेंट है। अदालत ने जमानत तो तिब्बी बुनियाद पर मंजूर की, मगर नैब की खामोशी सवालिया निशान है। और ये जादू यूं ही नहीं हो गया। देयर इज समथिंग बिहाइंड। इट सीम्स लाइक दैट तकरीबन 1 माह कबल अपोजिशन की दरखास्त पर सेनेट का सेशन शुरू हुआ, जिसका असल मकसद चेयरमैन नैब के खिलाफ सलीम मांडवीवाला ने तहरीक इस्तेहकाक पेश करना थी। लेकिन मैदान सजने के बाद जब हमले का वक्त हुआ तो पीपल्स पार्टी की पार्लिमानी लीडर शहरी रहमान कहीं नजर नहीं आई। लेकिन लीगी रहनुमा के सवाल पर सेनेटर ने बताया था कि उन्हें क़यादत ने रोका था, जिसका असर फिर सलीम मांडवीवाला की सेनेट तकरीर में नजर आया। तो कहने लगे कि उन्हें अपने लिए तो कोई मसला ही नहीं था, जबकि उन्होंने जो एग्रेशन दिखाया था, जिस तरह से उन्होंने बातें की थी कि ये तहरीक इस्तेहकाक में ला रहा हूँ, और उसके बाद अब वो ये कहने लगे कि उन्हें कोई मसला ही नहीं था। चेयरमैन नैब अपना इन्वेस्टिगेशन करे, अपने ऑफिसर्स को अकाउंटेबल करे, वरना हमें इसका इन्वेस्टिगेशन करना पड़ेगा। रेजोल्यूशन ऑलरेडी साइंड है ऑपोजिशन की तरफ से, वो तो साइंड मेरे पास पड़ा हुआ है, मैंने सिर्फ वो प्रेजेंट करना है इन द सेशन। गवर्नमेंट ये चाह रही है और चेयरमैन सेनेट भी ये चाह रहे हैं कि ये कंसेंसस के थ्रू हो। अब मुझे उम्मीद है कि ये मीटिंग होगी, कल दोबारा उन्होंने रीअश्योर किया है। अब बैठ के मसले का हल निकालने का मतलब ये है कि जी मैं कोई अपनी तरफ से कॉम्प्रोमाइज करूं, और मैं ये हर दफा कह चुका हूं कि मेरे केस का इशू नहीं है।
तो जिस क़यादत ने पीपी सेनेटर को रोका, आज इसी क़यादत के खिलाफ नैब ने अदालत में खामोशी इख्तियार की। फिर कोई कहेगा डील हो गई तो लोग नाराज होंगे। सर, चेयरमैन नैब के खिलाफ तहरीक इस्तेहकाक से दस्तबरदार क्यों हुई पीपल्स पार्टी? आपको किसने कहा है कि रोका गया है और किसने कहा है कि ये? सर, जराए से खबरें आ रही हैं दस्तबरदार हो गए। सर, आप हैं ना यहाँ पर, आप तरदीद कर दीजिए। बात ये है, आप बात मैं तरदीद क्या, मैं इसकी ऑपरेशन करने लगा हूँ। ये झूठी खबर है जो घड़ी गई। एक्चुअल जो बात, या तो वो बात ही ना करते, अजलास बुलाकर उसमें से कोई स्पीच ही ना करते तो आपकी बात ठीक थी। अब ये इस तरह की बातें ना किया करें, मेहरबानी करें। तो जब 12 जनवरी को ये सारी कन्वर्सेशन हुई थी तो उस वक्त पीपल्स पार्टी वाले बहुत नाराज थे, लेकिन आज इस रिलीफ पर क्या कहेंगे? एक और बात यहाँ आपको बताती चलूँ कि बिलावल के तर्जुमान मुस्तफ़ा नवाज खोकर के बारे में भी यही इतलात थी कि उन्होंने इसीलिए इस्तीफ़ा दिया था कि वो अपनी क़यादत की खुफिया मुलाकातों पर खासे नाराज़ थे। और इसी पर बात करने के लिए इस वक्त मेरे साथ मौजूद है नईम अशरफ भट्ट। नईम, ये जो सारा सिनेरियो है, इसको अब हम क्या डील कहें या इसको हम ढील कहें? जी, इसको दोनों ही कहें, और तारीख अपने आप को बार बार दोहरा रही है। बारियां लगी हुई हैं, कभी मियां साहब की बारी आती है, कभी जरदारी साहब की। इसी तरह 2019 का एंड देखा जाए और 2020 का शुरू देखा जाए तो ये मियां साहब और मरियम नवाज और इनके मामला थे। और आज देख लें 1 साल से ज़ायद हो गया, प्लेटलेट कोई पता ही नहीं है और खामोश भी हो जाते हैं जब इनका दिल करता है। इसी तरह अब पीपल्स पार्टी की बारी है और जरदारी साहब जो हैं, उसी तरह वही चीज़ दोबारा चल रही है कि नैब ने सिर्फ जरदारी साहब का यहाँ पर उनकी ज़मानत की मुखालफत नहीं की, बल्कि मियां साहब की भी उन्होंने मुखालफत नहीं की थी जब उन्होंने बाहर जाना था और जो वो टेस्ट यहाँ पर करवाना नहीं चाहते थे, और उस वक्त हुकूमत और सब जो हैं डॉक्टर्स वो छुपा रहे थे। इसी तरह मामला अब जरदारी साहब का है। लेकिन इसमें ये इत्तफाक इसलिए नहीं है कि 2-3 जगहों पर ये पीपल्स पार्टी ने पहले साबित किया है कि वो जो हैं वो PDM के साथ उस तरह नहीं है जो कि मुस्लिम लीग नून या फजलुर रहमान जो बहुत ज़्यादा फ्रंट फुट पर आ रहे हैं। उन्होंने कई मौक़ों पर अपना जो है वो साबित किया और उसका सिला भी मिलना शुरू हो गया। लेकिन उसमें सबसे अहम जो मोड़ था अब वो था जो प्रैक्टिकली आप कहेंगे तो वो सलीम मांडवी वाला ही का था कि वो डिप्टी चेयरमैन सेनेट हैं, बड़ा अहम ओहदा है। वो अगर चाहते तो चेयरमैन नैब को पेश भी होना पड़ना था सेनेट में उनकी कमेटी के सामने और मामला बहुत ज़्यादा गंभीर हो जाना था। लेकिन वो इससे दस्तबरदार हुए और जब मुस्लिम लीग नून और दूसरी जो इत्तेहादी अपोजिशन जमातें हैं उनके सेनेटर्स ने उन्हें पूछा कि आपने ऐसा क्यों किया, आपके ही कहने पे रिक्वेजिशन साइन हुई थी। सब आप देखें, ये अभी भी सेशन चल रहा है, महीना हो गया कि उनके कहने पर ही रिक्वेजिशन साइन हुई। सेशन बुलाया ही जी, ये सेशन बुलाया ही इसीलिए गया था कि सलीम मांडवी वाला डिप्टी चेयरमैन उनको नैब इंक्वायरी कर रहा है, ये बड़ी गलत बात है, तो इनकी ले दे होगी। लेकिन वो सेनेट का 1 महीना हो गया, वो ले दे नहीं हो रही, तकरीरें ज़रूर हो रही हैं। फिर दूसरा, उसी वक्त समा ने ये रिपोर्ट 12 जनवरी को किया था कि ये कुछ दाल में काला है और खुफिया मुलाकातें भी एक इन्हीं की सेनेटर हैं वो कर रही थी, वो सारा मामला देख रही थी। और जरदारी साहब ने ही सलीम मांडवी वाला को रोका था, जो कि उन्होंने दूसरे अपोजिशन के सेनेटर्स को अपना बेबसी बताई कि वो तो लाना चाहते हैं लेकिन उन्हें जरदारी साहब यानी क़यादत रोक रही है। आज उसी क़यादत को जो एक बहुत बड़ा फल मिला, समर मिला कि नैब ने इतना बड़ा केस और ट्रांजैक्शन गलत हो गई और ये जाली अकाउंट्स इतना चल रहा है, अब नैब ने बिल्कुल उसकी मुखालफत ही नहीं की। इतनी क्लियर अब बात हो गई है सभा के, लेकिन ये मामले अभी चलने हैं आगे। हम इसको कंफर्म अभी ये नहीं कह सकते कि सब कुछ ही तय हो गया। ये कुछ ले दे जो है वो जारी है, जैसे कि मियां साहब का ले दे हुआ था, मामलात उनके बाहर जाने तक तय हुए, बाद में मरियम नवाज नहीं जा सकी, कुछ और शहबाज शरीफ आए और वो पकड़े गए, तो फिर डील जो है वो ख़राब हो गई और अभी तक शहबाज शरीफ के मेडिकल बोर्ड्स बदले जा रहे हैं और वो बाहर नहीं आ पा रहे, अगरचे उनके लिए भी कोशिशें हो रही हैं ताकि मुस्लिम लीग नून को भी जो है वो समझाया जा सके कि वो ज़्यादा तेज़ ना चले। लेकिन पीपल्स पार्टी जो है वो इस अहम मोड़ पे जो PDM का इस वक्त चल रहा है और कल उनकी मीटिंग भी है, वो अपने पत्ते काफ़ी हद तक शो कर चुकी है, वो क्लियर बता चुकी है PDM की जमातों को
کہ وہ کیا چاہتے ہیں. بالکل ٹھیک کہہ رہے ہیں. نہیں, کل ان کی جو میٹنگ ہونے جا رہی ہے وہ بہت زیادہ امپورٹنٹ میٹنگ ہوگی, اس میں بہت ساری چیزیں سامنے آئیں گی. جی بالکل, آپ دیکھیں نا, یہ میٹنگ اس لیے بھی امپورٹنٹ ہے کہ اگرچہ تحریک عدم اعتماد کو 2-3 دفعہ مسلم لیگ نون, فضل الرحمان, یہ دوسری جماعتیں ریجیکٹ کر چکے ہیں, لیکن ایک دفعہ تو بہت لطیفہ بھی ہوا جو لاسٹ پی ڈی ایم میٹنگ تھی, اور یہ سما نے ایکسکلوسیولی بتایا تھا کہ میاں صاحب تو اس حد تک پیپلز پارٹی کو اس پہ راضی کر رہے تھے, یعنی وہ تحریک عدم اعتماد اور ان چیزوں پہ نہیں آ رہے تھے. وہ کہہ رہے تھے کہ بے شک اگلی دفعہ پیپلز پارٹی اپنا وزیر اعظم لے آئے, اس سے اگلی دفعہ مولانا فضل الرحمان وزیر اعظم بن جائے. یعنی وہ تقسیم کر رہے تھے وزارت عظمیٰ, اور پی ٹی آئی اور ایک یعنی جو حکومت میں ہے, جو اکثریت میں ہے, اس کی ان کو کوئی پرواہ نہیں تھی. صرف میاں صاحب پیپلز پارٹی کو یہ بتانا اور منوانا چاہ رہے تھے کہ جو آپ تحریک عدم اعتماد ہر دفعہ لے آتے ہیں اس کا کوئی فائدہ نہیں ہے. یہ بھی اس حد تک بھی میاں صاحب نے کہا تھا کہ یہ آپ چاہ رہے ہیں کہ پھر اسٹیبلشمنٹ کی مدد لی جائے, کیونکہ تاریخ میں جو بھی تحریک عدم اعتماد آئی ہیں وہ اسٹیبلشمنٹ کی مدد سے آتی ہیں, اور اس وقت آپ یہ چاہ رہے ہیں کہ ہم یہ کریں. اب یہ باتیں ساری ہو چکی ہیں, اب کل پتہ نہیں کون سا نیا سودا لے کر آئیں گے پیپلز پارٹی والے, اور مسلم لیگ نون جو ہے جو کہ بہت ہی غصے میں اس وقت تیار بیٹھی ہے. نہیں مشرف بٹ ری اسٹرکچر کرنے کی بات ہو رہی ہے کہ دوبارہ سے پلاننگ کریں گے, ری اسٹرکچر کریں گے, دوبارہ سے ہم بتائیں گے کہ کب لانگ مارچ کرنا ہے, دوبارہ سے استعفوں کی بات ہوگی, دوبارہ سے تحریک عدم اعتماد کی بات ہوگی. کل اس طرح کی پلاننگ ہونے جا رہی ہے, ایسا کہتے ہیں پی ڈی ایم کے سارے رہنما. یہ لانگ مارچ کا تو اس حد تک مریم نواز کی بات صحیح ہے کہ لانگ مارچ تک کی حد تک جو ہے وہ کنسنسس ہے. بلاول بھٹو زرداری کہہ چکے ہیں لانگ مارچ ہو, اس سے پہلے جلسے ریلیاں بھی تو ہو رہی ہیں, تو کوئی کچھ ہو تو نہیں رہا. پیپلز پارٹی اس میں شریک ہے. لانگ مارچ میں بھی وہ مارچ کا مہینے میں کرنے کا ارادہ ان کا پچھلی ہوئی میٹنگز میں, اور جو کچھ ویسے رابطے اس کے پہلے ہوئے ہیں وہ مارچ کے مہینے میں لانگ مارچ کے لیے ہو چکے ہیں, لیکن اس سے بھی کوئی فرق نہیں پڑنا. اور پیپلز پارٹی اس کو کوئی ان کے لیے مسئلہ نہیں, مسئلہ تو استعفے ہیں, اور جس کو کہ مسلم لیگ نون اور مولانا فضل الرحمان ٹرمپ کارڈ سمجھتے ہیں, اور سمجھتے ہیں کہ یہی وہ ایسی چیز ہے جس سے حکومت مجبور ہو جائے گی, کیونکہ ریلی, جلسے اور اب لانگ مارچ اس سے تو کوئی فرق نہیں پڑنے والا. لانگ مارچ پہلے بھی مولانا کر چکے ہیں, ملین مارچ بھی ہو چکے ہیں. اسی لیے یہ کل کی میٹنگ جو ہے, ہاں یہ ضرور ہے, سب کا یہ طے اتنا ضرور طے ہے کہ پیپلز پارٹی کو کھل کے ناراض یا علیحدہ ہونے نہیں دینا. یہ آپ کو یہ خبر ہے پیپلز پارٹی اٹیچ بھی رہے گی اور ڈیٹیچ بھی رہے گی. نہیں جی وہ تو رہے گی, انہوں نے بھی اس کو علیحدہ نہیں اس طرح ہونے دینا. کم از کم یہ کہتے ہیں کہ اپنا وربلی ہی صحیح, لفاظی کی حد تک ہی صحیح پیپلز پارٹی حکومت پر تنقید ہی کرتی رہے, لیکن اس کو علیحدہ نہ کریں. یہ بھی آپشن ہے کہ ہو سکتا ہے کہ باقی جماعتیں استعفوں کی طرف انہیں جانا پڑ جائے, یا پیپلز پارٹی جو کہ ایک ہاب ہو سکتا ہے کہ وہ قومی اسمبلی میں استعفوں کی بات ان کی مان جائے. یہ ایک ہاب ہی ہو سکتا ہے, سندھ میں تو وہ بات نہیں کر رہے, لیکن وہ کہیں بھی راضی نہیں ہے. ایون مسلم لیگ نون کے اندر بھی جب پریکٹیکل آئے گا تو وہ ان کو بھی مسائل ہونے ہیں. یہ سب باتیں ان کو پتہ ہے, اور اس وقت یہ باتیں شروع ہو گئی ہیں مسلم لیگ نون اور پی ڈی ایم کے اندر کہ کچھ لوگ اب یہ بھی کہنا شروع ہو گئے ہیں کہ چلنے دے ایسے ہی جیسے معاملہ چل رہے ہیں, ہم احتجاج کرتے رہیں, ہم یہی کرتے رہیں, وہ حکومت کرتے رہیں. کسی حد تک یہ سوچ اب آ گئی ہے جو 2-3 مہینے پہلے نہیں تھی, جب بہت تیز چلے تھے اے پی سی, اور پھر اس کے بعد پی ڈی ایم بن گئی اور میٹنگز ہو رہی تھیں. لیکن اب اس وقت یہ صورتحال بالکل صبا نہیں ہے. اب کوئی حوصلے بلند نہیں ہے. اب یہ سوچنا شروع ہو گئے ہیں کہ کوئی بات نہیں, 2-2.5 سال کی بات ہے, اب پھر اگلے الیکشن کو دیکھتے ہیں. اسی لیے سینٹ الیکشن میں بھی آ گئے, ضمنی الیکشن بھی لڑ لیا, اور یہ باتیں بالکل نہیں. آپ کی بات کو بالکل میں انڈورس کروں گی, کیونکہ اسی کے اوپر محسن راجہ صاحب بھی یہ کہہ چکے ہیں کہ جو ڈیڈ لائن والا معاملہ تھا نا, وہ تو ہم نے ورکرز کو وارم اپ رکھنے کے لیے ڈیڈ لائن دی تھی, اور اس طرح تو ڈیڈ لائن دی جاتی ہے. جی بالکل آپ کی بات صحیح ہے. میں نے ایون ہماری ایک اہم رہنما 2-3 جو پی ڈی ایم کے ہیں, ہر میٹنگ میں ہوتے ہیں, ان سے جب بات ہوئی کہ یہ آر پار, مریم نواز کہہ دیتی ہیں, مولانا بھی کہتے ہیں کہ یہ فلاں وقت میں یہ ہو جائے گا,
تو چلے نہیں، اس پر مزید بھی ڈسکس کریں گے. اس وقت ہمیں جوائن کیا ہے پیپلز پارٹی کے اعظم صاحب نے. بہت شکریہ سر، آپ نے ہمارے پروگرام کے لیے وقت نکالا. سر یہ بتائیے گا کہ پیپلز پارٹی نے نیب کے خلاف تحریک استحقاق کیوں پیش نہیں کی؟ سلیم مانڈوی والا تو کہہ رہے تھے کہ حکومت کی چاہت ہے کہ اس معاملے پر بات چیت ہو، مگر حکومت تو اس سے انکاری ہے. سر میں اس بات کا جو سلیم مانڈوی والا صاحب نے اٹھایا ہوا ہے اور بڑی پرجوش انداز میں اٹھایا انہوں نے مسئلہ اور معاملہ نیب کے ساتھ، اور ان کے ساتھ بظاہر تو زیادتی ہوئی بھی لگتی ہے. میں اس میں امین نہیں ہوں کہ پارٹی نے کیا فیصلہ کیا. وہ اب اپنے مانڈوی والا صاحب ہی ڈسکس کرتے رہے ہیں جی پارٹی لیڈرشپ سے. تو مجھے اس کا زیادہ علم نہیں ہے. اچھا سر، نیب کی آج زرداری صاحب کی ضمانت کی مخالفت نہ کرنے کو آپ کیسے دیکھ رہے ہیں؟ زرداری صاحب کی دیکھیں، جو ان کی صحت ہے وہ میڈیکل گراؤنڈز پہ ہوئی ہے نا ان کی ضمانت. اگر میاں نواز شریف بغیر ضمانت دیے صرف ایک بانڈ لکھے ہوئے اور بغیر ضمانت دیے انگلستان جا سکتے ہیں، تو زرداری صاحب کو کیا ان کی تو جینوئنلی میڈیکل حالت بہت خراب ہے. زرداری صاحب کی بہت تشویشناک ہے. یہ تو میں ذاتی طور پہ جانتا ہوں نا، جس بات کو میں جانتا ہوں، میں مطلب اس لحاظ سے نہیں جانتا ہوں کہ میں ڈاکٹر ہوں، پر جو ڈاکٹروں سے سنی ہے اور ان کے اپنے ڈاکٹروں سے جب بھی بات ہوئی ہے وہ بڑی تشویش کا اظہار کرتے رہے. اور جب آپ نواز شریف کو اتنی رعایت دے سکتے ہیں تو زرداری صاحب کو کم از کم ان کی جینوئن بیماری پر تو ضمانت تو کم از کم آپ کریں گے ہی نا. اور ہائی کورٹ نے کی ہے، کسی نے مطلب ہے کوئی ڈیل کی بات نہیں ہو سکتی ہائی کورٹ نے. اور ہائی کورٹ کا ایسے ہائی کورٹ نے اسلام آباد جو اپنی بڑی ساکھ بنا رہا ہے کافی حد تک، اور نیا ہائی کورٹ ہے اور پرعزم ججز ہیں. اچھا اعتزاز صاحب، سوال یہاں پر یہ نہیں ہے کہ طبی بیک گراؤنڈز کے اوپر زرداری صاحب کو جو انہوں نے ریلیف دیا ہے، سوال یہ ہے کہ نیب نے کوئی مخالفت نہیں کی. سر نیب کائے کو مخالفت کرتا، کیسے کرتا؟ اگر نواز شریف کی نہیں کی مخالفت، بلکہ نواز شریف کی تو معاونت کی گئی، اس کو تو فیسیلیٹیٹ کیا گیا باہر جانے پہ، اور ضمانت بھی نہیں لی اس سے. یہ کوئی ضمانت لینے سے ہوتا ہے کہ آپ مچل کے بھرتے ہیں، بانڈ شیورٹیز دیتے ہیں. ضمانت تھوڑا بہت کوئی ریزسٹنس ہی شو کر دیتے، تھوڑا بہت کوئی ریزرویشن ہی شو کر دیتے. سر نہیں، شکر ہے انہوں نے کوئی مطلب ہے سفید کو سفید کہا ہے اور کالے کو کالا کہا ہے. یہ تو پروسیکیوٹر کا کام نہیں ہے کہ وہ ہر حالت میں ہر صورت میں مخالفت ہی کرے. جو درست بات ہے اس پہ مخالفت کرنے کی کوئی گنجائش نہیں ہوتی. اور وکلا سر جہاں پہ شہباز شریف کی اگر بات کریں تو ان کا تو میڈیکل بورڈ ہی ابھی تک نہیں بن رہا. سر اگر ایسی بات ہے تو شہباز شریف نے تو خود اپنی ضمانت کی درخواست واپس لی ہے. بھائی بی بی وہ تو خود اپنی مرضی سے، حبیب جالب نے کہا تھا اپنے خرچ پر ہیں قید لوگ تیرے راج میں. شہباز شریف کے لیے باہر رہنا بڑا مشکل تھا جب مریم جلسے کرتی پھر رہی ہیں. وہ کہاں آتے؟ وہ جلسے پہ آتے، نمبر 2 ہو کے آتے. جو پریزیڈنٹ ہیں پنجاب کے، جو پاکستان مسلم لیگ نواز کے پریزیڈنٹ ہیں، جو لیڈر آف دی اپوزیشن ہیں قومی اسمبلی میں، وہ تو ان کو تو دھکے پڑ رہے ہوتے. یہ مریم نواز کے جلسوں میں دانستانہ بھی پڑھتے ہیں، میں دانستانی کہہ رہا ہوں، وہ لوگ اتنے انوالو ہوتے ہیں کہ وہ ان کو تو کی طرف تو دیکھتے ہی نہ. تو یہ تو بڑا اور دوسرے دفعہ بھی اندر گن کے یہی سوچ کے جو کہ یہ وقت ان کے بیانیے کا، جو مریم کا بیانیہ ہے، جو نواز شریف کا بیانیہ ہے، بیانیہ ہم بیانیہ کہتے ہیں لیکن جو موقف ہے اس کے ساتھ چلنا، وہ خود مریم نے کہا تھا، مریم بی بی نے یہ کہا تھا کہ یہ ہمارا بیانیہ جو نواز شریف کا بیانیہ ہے اس کے ساتھ چلنا لوگوں کے لیے بڑا مشکل ہوگا. بالکل ٹھیک کہہ رہے ہیں. انہوں نے کہا تھا کہ یہ جتنا بھاری بیانیہ ہے اس کو صرف میں اور نواز شریف صاحب ہی اس کا بوجھ اٹھا سکتے ہیں. اچھا سر، بلاول لانگ مارچ کے بجائے تحریک عدم اعتماد لانا چاہتے ہیں، لیکن مولانا اور مریم دونوں ان سے اتفاق نہیں کرتے.
नंबर्स तो पूरे हैं नहीं, बिलावल क्यों अदम एतमाद लाना चाहते हैं, ऐसा एहसन इकबाल भी कह चुके हैं। ये पता नहीं क्यों बातें ऐसी करते हैं। पीडीएम में बात करें, पीडीएम में ये मामला तय होना है। पीडीएम में मैं समझता हूँ पीडीएम ये होश संभालेगी, मैं समझता हूँ पीडीएम जब खुद फैसला लेगी, उनके पास ऑप्शंस क्या है। लॉन्ग मार्च अगर करने की ऑप्शन है तो लॉन्ग मार्च जो ट्रंप ने की है, जो उसे सत्यानाश हो गया ट्रंप का और ट्रंप की सारी सियासत का। गो एक फ्रिंज उसके साथ है, मिलिटेंट एलिमेंट उसके साथ है, पर जो मेन स्ट्रीम पॉलिटिक्स है उसमें से तो वो कम से कम 5-10 साल के लिए निकल गया और बड़ी मुश्किल हो गया उसको मेजॉरिटी लेना। मिलिटेंट एक्सट्रीमिस्ट वाइट सुप्रीमेसिस्ट उसके साथ रहेगा, वो जम के रहेगा और वो बड़ी काफी कंस्टिट्यूएंसी है, पर उसका मेन स्ट्रीम में आना बढ़ना बड़ा मुश्किल हो गया है। जो हमला हो गया है कांग्रेस पे, ये क्या हमला हम कर दें आके और बेकाबू हो जाए, कोई झगड़ा करा दे और क्राउड सारा और वो झगड़ा कर ले तो ये तो उल्टी पड़ जाएगी। लॉन्ग मार्च कोई ऑप्शन नहीं है, रेजिग्नेशंस कोई ऑप्शन नहीं है, ये अब उनको समझ आ गई है। देखिए इस्तीफे भी ऑप्शन नहीं है, इसलिए वो जो ऑप्शन एक ही ऑप्शन है इस वक्त जो चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी ने बताई है, एक ही ऑप्शन है। इस्तीफे आप देते हैं, इस्तीफे आप सिंध असेंबली से देंगे, सिंध असेंबली से भी देंगे ना, तो सिंध असेंबली में तो हमारी हुकूमत है, हम इतनी कुर्बानी दें और आप फिर सिंध को पीटीआई और एमक्यूएम के हवाले कर देंगे, वो हुकूमत बनाएंगे पीटीआई और एमक्यूएम। अच्छा फिर आप देखें इसमें जो मसला आता है कि अगर आप सेनेट में इस्तीफे भी लगाएं, क्योंकि आपने सिंध हुकूमत से इस्तीफे देने हैं तो सेनेट से भी इस्तीफे होने चाहिए तमाम मुंतखबी वालों से। अगर आप सेनेट से इस्तीफा देते हैं तो बीबी सभा अगर सेनेट से इस्तीफा देते हैं तो सेनेट में 6 मार्च को इलेक्शन और 23 मार्च को इस्तीफे। कौन लड़ेगा इलेक्शन? अच्छा एतजाज साहब, आपका बिल्कुल आपका पॉइंट आ गया सर। आपका एक्सपीरियंस बहुत ज्यादा है, कहा जाता है कि अदलिया का लॉन्ग मार्च भी इस्टेब्लिशमेंट की हिमायत की वजह से ही कामयाब हो सकता था। आप क्या समझते हैं कि इस तरह की अपोजिशन तहारीक इस्टेब्लिशमेंट या फिर मुक्तदिर हलकों की हिमायत के बगैर किसी भी अंजाम तक पहुंच सकती हैं? और क्या अब इस वक्त में क्या हवा का रुख कहाँ बदलता हुआ आपको नजर आ रहा है? देखो पहली तो बात यह है, मैं इसकी सख्ती से तरदीद करता हूँ कि वकला की मूवमेंट की इस्टेब्लिशमेंट ने चलवाई थी, हरगिज़ नहीं चलवाई थी। वकला की मूवमेंट एक आर्मी चीफ के खिलाफ थी। आर्मी चीफ की जो सदर भी था वो मुक्तदर था, तो टोटली मुक्तदर था। उसको हमने निकला इस वजह से क्योंकि वकला की तहरीक ने जो रैली इस्लामाबाद में कर दी थी लाखों आदमियों की, और जो उसने फलक शगाख नारे लगा दिए थे गो मुशर्रफ गो, उस पे ये मतलब है उसका साथ देने वाला कोई नहीं रह गया था। फिर जरदारी साहब ने बड़ी अच्छी मूव की उसमें कि वो इम्पीचमेंट करो इसको। जब उन्होंने देखा ये कमज़ोर हो रहा है, कोई हमने इस्टेब्लिशमेंट के कहने पे नहीं किया, ना ये सारे वकला ने खैबर से लेके कराची तक आसिफ अली जरदारी के कहने पे किया है। ये उन्होंने किया अपने तौर पे, जुडिशरी से टक्कर ली। मुशर्रफ ने जुडिशरी के साथ वकला हो गए। जुडिशरी डिजर्व नहीं करती थी जितना हमने किया, पर हम उनके साथ हो गए। हमने कहा हमने जजेस को बहाल कराना, ये नहीं हो सकता जमहूरी निज़ाम में और ऐसी हमारे मुल्क में कि आप चीफ जस्टिस को बाहर निकाल दें जब थप्पड़ मारें और कहें बाहर हो जाओ, ये नहीं होने देंगे। अब जब वो मुशर्रफ जाने की दहलीज पे था तो आसिफ जरदारी साहब आ गया। अब जरदारी साहब आए, अगर फर्ज करो, मैं नहीं कहता हूँ पर फर्ज करो वो आए और इस्टेब्लिशमेंट लेके आई उन्हें, तो हम तो उनके खिलाफ भी जो मेरी पार्टी के लीडर थे और हमने उनके खिलाफ लॉन्ग मार्च की, एक नहीं दो, एक 2008 में जिस पे हम वापस चले गए, दूसरी हमने फिर 2009 में की, और ये जरदारी साहब की मंशा के खिलाफ थी। उनको आप समझिए कि वो लेके आई इस्टेब्लिशमेंट, और इस्टेब्लिशमेंट ले आई, और हम जो कि इस्टेब्लिशमेंट के परवरदा थे, हम तो मूवमेंट अपनी जारी रखी। हमारी तो मूवमेंट खत्म हो जानी चाहिए थी।
अगर इस्टेब्लिशमेंट की मंशा होती तो कोई मंशा नहीं थी इस्टेब्लिशमेंट की। लॉयर्स मूवमेंट आपके मुल्क की एक वाहिद जेन्युइन नॉन वायलेंट अदम तशद्दुद की बुनियाद पर एक प्लूरल मल्टी रिलीजियस और पीसफुल, एक पत्ता नहीं टूटा। लाखों के जुलूस हमारे निकले हैं सारे तूल अर्ज में पाकिस्तान के, और एक पत्ता नहीं टूटा, एक बत्ती नहीं कोई शिकन नहीं आई जी। और हमने अपना मकसद पाया। मकसद था जजेस को बहाल कराना, वो हमने पाया। ऐसी मूवमेंट, मैस मूवमेंट आपको बड़े सगीर की तारीख में नहीं मिलती जिसने 2 साल के कलील अरसे के दौरान अपना मकसद पाया हो और मैस मूवमेंट हो। मैसेज को हमने इन्वॉल्व किया, अवाम को जिधर जाते थे 26 घंटे तो लाहौर आते हुए लगे। सो मैं इस पे इतराज करता हूँ बड़ा स्ट्रांगली आपकी इस बात से जो बात। चले ठीक है, बिल्कुल ठीक है, बिल्कुल आप ये कह रहे हैं कि वो जेन्युइन मूवमेंट थी, बिल्कुल ठीक है। एतजाज साहब ये बताइएगा कि जब सेनेट का मामला था और आपकी तादाद ज्यादा थी तो हवा का रुख कुछ और था, अब हवा का रुख किस तरफ है अगर आप तहरीक अदम एतमाद लाते हैं तो? तहरीक अदम एतमाद तो आनी है कौमी असेंबली में, सेनेट में उसके नंबर्स का कोई फर्क नहीं पड़ता। कौमी असेंबली में 4 की मेजॉरिटी है इमरान खान की। और मैं आपको एक चीज बता दूं, हमने भी एक मुकाबला किया था 1988 में जब बीबी शहीद आई थी और प्राइम मिनिस्टर बनी थी। मैं उनका इंटीरियर मिनिस्टर और लॉ मिनिस्टर था। मैंने हल्फ जो लिया तो लॉ मिनिस्टर और इंटीरियर मिनिस्टर का हल्फ लिया। और मैं आपको बताऊं हमारे 1 साल के अंदर अंदर हमारे खिलाफ नो कॉन्फिडेंस मोशन मूव हो गया। नो कॉन्फिडेंस मोशन हम निकल आए उससे, लेकिन नो कॉन्फिडेंस मोशन जब मूव होता है गवर्नमेंट के खिलाफ, वो जिसकी चारपाई की जो चूल्हे होती हैं, पुरानी चारपाइयों की जिनको कहते हैं चूल्हे हिल जाती हैं, गवर्नमेंट हिल जाती है। गवर्नमेंट लॉन्ग मार्च से इतनी नहीं हिलेगी, गवर्नमेंट धरने से इतनी नहीं हिलेगी। धरने का तो मुश्किल, इतना पैसा लगेगा। सर अगर ये ऑप्शन आप समझते हैं ये ऑप्शन इतना ही सिंपल है, इतना स्ट्रेट है, तो फिर मरियम नवाज और फिर मौलाना फजल रहमान इसकी मुखालफत क्यों कर रहे हैं? सर मैं एक चीज, मैं उनकी बात तो मुझे नहीं पता, मैं उस पर करूंगा, लेकिन मैं भी धरना दे सकता था 16 जून को, लेकिन गर्मी इतनी होती, मारे जाते और हमारे पास रकम ही नहीं थी बीबी, हमारे पास पैसा ही नहीं था धरने के लिए। तो आपको करोड़ा अरबा रुपए, अरबा रुपए चाहिए होंगे जितने लोगों को वहां बिठा के और खाना खिलाना ही होगा। उनके लिए टॉयलेट्स का बंदोबस्त, उनके लिए पानी का बंदोबस्त, रात को बिस्तरों का बंदोबस्त। वो सपाट सड़क पे तो नहीं सो सकेंगे, और डी चौक इतना चौड़ा, इतना बड़ा मैदान है। तो ये चीज आसान है कहना। वो कहने को क्या है, आप कहें 6 दिसंबर को आर या पार, आप कहें 13 दिसंबर को आर या पार, ये तो आप जो मर्जी कह लें। क्या सवाल ये है कि क्या आर या पार इस तरह होना है कि आपके 2 MNAs ने इस्तीफे नहीं दिए, वो शेरों को जाके मुंह पे मारे इस्तीफे, स्पीकर के अगर जाली भी तो है। ये इस तरह नहीं होता, सब्र आजमा है ये सारे मराहिल, सब्र आजमा। अच्छा सर, ये नारे और ये तारीखें देना, ये डेडलाइन की बातें करना, ये मरियम नवाज की डेस्परेशन है या सियासत में उनकी मैच्योरिटी है? मैं नहीं कह सकता हूं, पर ये बात ये गलत है। आप इस तरह नहीं देते कि 31 जनवरी तक चले जाओगे। हम अभी घर से शुरू नहीं होंगे और वो चले जाएंगे। कैसे हुकूमतें इस तरह जा सकती हैं? ठीक, बिल्कुल ठीक कह रहे हैं कि सर इस तरीके से डेडलाइन देना और फिर उसके बाद डेडलाइन का गुजर जाना, और फिर जब डेडलाइन गुजर जाए तो फिर रीस्ट्रक्चर करने की बातें करना। अच्छा सर, ये बताइएगा कि बेनज़ीर भुट्टो की बरसी के दौरान लीगी क़यादत के तहफ़्फ़ुज़ात पर क्या आपको पीपल्स पार्टी क़यादत ने मजीद नून लीग के खिलाफ बात करने से रोका था? सर नहीं, मुझे नहीं रोका। क्यों रोकेंगे? मुझे नहीं रोका। मैं आपको एक चीज इसमें ये बता दूं कि ये
جو ہے کہ تاریخیں دے دینا، بیان دے دینا، وہ بیان آپ نے تو بیان دیا تھا کہ ہم پنڈی میں دھرنا دیں گے. پنڈی میں دھرنا کا مطلب ہے JHQ میں دھرنا دیں گے، کے سامنے دھرنا دیں. اب وہ کہتے ہیں وہ تو ہمارے ان سے تو ہماری لڑائی نہیں، جنگ تو ہماری وزیر اعظم کے ساتھ ہے، وہ تو ہمارے ان کے ساتھ تو ہماری مطلب ہے دوستی یا گلے شکوے ہو سکتے ہیں، یعنی وہ ہمارے ساتھی ہیں، ان سے تو یا ماسٹرز ہیں ہمارے، ہم ان سے گلے شکوے کر سکتے ہیں، شکوہ کر سکتے ہیں. جنگ تو ہماری ادھر. بالکل سر، ایسا اچانک کیوں ہو گیا سر؟ یہ سارا سینیریو اچانک سے چینج کیوں ہو گیا؟ ایک یو ٹرن پھر دوسرا یو ٹرن، یہ سارا سینیریو کیا ہے؟ مجھے اس کی سمجھ نہیں آتی. مجھے یہ پتا ہے کہ جو پروپوزل چیئرمین بلاول بھٹو زرداری نے دیا ہے وہ ایک آپ کے پاس آئینی پروپوزل ہے، آئینی بنیادوں پر آپ گورنمنٹ کو اٹھا سکتے ہیں جس کی 4 کی میجورٹی ہے اور جو بڑی انپاپولر ہے. اس گورنمنٹ کو تو میں سمجھتا ہوں ہٹانے کی ضرورت نہیں ہے، تو خود اپنے بوجھ تلے دب رہی ہے. تو اس کو بجائے یہ اچھا اب آپ اس کو غیر آئینی طریقے سے نکال لیتے ہیں. جب 2014 میں یہ اس نے دیا تھا. سر ایک سوال جو مجھے ایسا لگتا ہے کہ سر شاید آپ اوائڈ کر رہے ہیں، یہ آپ اس کا آنسر دے سکتے ہیں سر کہ مریم نواز اور مولانا فضل الرحمان اس آپشن کی پھر مخالفت کیوں کر رہے ہیں سر؟ او بھائی ان سے پوچھو، مجھے تو سمجھ ہی نہیں آتی ان کے منطق کی، میں کس طرح کہہ سکتا ہوں؟ مجھے تو ان کے منطق کی سمجھ نہیں آتی. اور میں سمجھتا ہوں کل PDM کی جو اجلاس ہے اس میں چیئرمین بلاول کی تجویز کو ماننا چاہیے. آپ استعفے دیتے ہیں تو وہ غلط ہے، کیونکہ آپ استعفے پھر سندھ حکومت سندھ سارا پکڑا دیں گے PTI اور MQM کو، اور آپ سینٹ سے استعفے نہیں دیتے تو وہ بھی غلط ہے. پھر اگر سندھ کے ٹھیک ہے بالکل ٹھیک کہہ رہے ہیں سر، بالکل ٹھیک کہہ رہے ہیں. ایک اور اہم ایشو ہے سر جس پر مجھے آپ سے بات کرنی ہے، شو آف ہینڈ کے حوالے سے. شو آف ہینڈ کے ذریعے سینٹ انتخابات وفاقی حکومت نے قومی اسمبلی میں 26ویں ترمیم کا بل پیش کر دیا ہے، اور بل میں سینٹ الیکشن اوپن بیلٹ سے کروانے، دوہری شہریت کے حامل شہریوں کو الیکشن لڑنے کی اجازت دینے کی ترمیم شامل ہے، جس پر اپوزیشن نے ایوان میں شور شرابہ کیا. اور دوسری طرف اوپن بیلٹ الیکشن کے لیے سپریم کورٹ میں سماعت بھی ہوئی، جس میں چیف جسٹس آف پاکستان جسٹس گلزار احمد نے انتہائی اہم ریمارکس دیے. انہوں نے کہا کہ اوپن بیلٹ کا مقصد ہے کہ اراکین کی خرید و فروخت ہوتی رہے. جسٹس عمر عطا بندیال نے ریمارکس دیے کہ اگر پارٹی کے امیدوار کو ووٹ نہ دینے پر نااہلی نہیں تو یہ تبدیلی صرف دکھاوا ہوگی. جسٹس یحییٰ آفریدی نے واضح کیا اس حوالے سے کہ ریفرنس پر عدالتی رائے حتمی فیصلہ نہیں ہوگی، تاہم حکومت کو ہر صورت قانون سازی کرنا ہی ہوگی. اعتزاز حسن صاحب، آج اہم ریمارک سامنے آئے ہیں. اٹارنی جنرل نے بتایا ہے کہ سینٹ میں پارٹی امیدوار کو ووٹ نہ دینا غیر قانونی نہیں ہے، تو پھر کیوں اوپن بیلٹ کی مخالفت ہو رہی ہے سر؟ جو چاہے جسے چاہے کھل کر ووٹ دے، سب کے سامنے دے. دیکھیں مجھے 52 سال ہو گئے اس وکالت کے پیشے میں، 52 سال، اور میں نے کبھی یہ شروع میں لیتا تھا، میں ججز کی یہ جو آبزرویشنز ہیں جو سماعت کے دوران ہوتی ہیں ان کو کبھی سنجیدگی سے نہیں لیتا. یہ ضروری نہیں کہ وہ فیصلہ یہی کریں، بالکل اس کو سنجیدگی سے نہیں لینا چاہیے. اور ہو سکتا ہے وہ فیصلہ کرتے وقت اس سے برعکس کر دیں. وہ پابند تو نہیں ہے اپنی آبزرویشنز کا کہ آپ نے تو وہاں اس دن بحث ہو رہی تھی تو آپ نے یہ کہا تھا وہ اور یوں کہا تھا اور یوں کہا تھا. وہ اکثر آبزرویشنز کے خلاف دے دیتے ہیں فیصلہ. تو میں سیریسلی نہیں لیتا. میں جس بات کو سیریسلی لیتا ہوں وہ یہ ہے کہ مسلم نواز نے اور پاکستان پیپلز پارٹی نے 14 مئی 2006 کو جو کیا تھا میثاق جمہوریت، اس میں یہ ایک واضح شک تھی کہ سینٹ کے اجلاس کے انتخابات اوپن ووٹ سے ہوں گے تاکہ یہ ہارس ٹریڈنگ نہ ہو سکے، گھوڑوں کے سودے نہ ہو سکے، پیسہ نہ چل سکے. تو ہم نے اپنے تجربے سے جب بہت بی بی نے اور میاں نواز شریف نے بہت جب سیکھا کہ ہم ایک دوسرے کو پسپا کرنے کی کوشش میں
जमहूरी निज़ाम को ही पसपा कर देते हैं। तो उसको सीखने के बाद ये सबक जो हमारी तसलसल से पाकिस्तान की तारीख में जो तारीख हमें पढ़ा रही है, तो हमने उस दस्तावेज में ये लिखा था। और मैं समझता हूँ कि पीडीएम को भी उसका एहसास करना चाहिए, नवाज शरीफ की मुस्लिम लीग नवाज को भी करना चाहिए और मेरी पार्टी को भी करना चाहिए। पर चूंकि इन्होंने तो सर इसका मतलब ये कि पीपल्स पार्टी इस अमेंडमेंट को सपोर्ट करेगी? मैं नहीं कह सकता हूँ, मेरी राय है कि उसको करना चाहिए, पर वो जो फैसला करेगी अक्सरियती राय से करेगी, और ये इसमें कोई शक नहीं, मैं भी उसका पाबंद हूँगा। लेकिन मेरी राय ये है जो कि पीपल्स पार्टी को और मुस्लिम लीग नवाज को भी वहाँ डट जाना चाहिए कि जी ये कतई नजर इसके कि वो इमरान खान की तरफ से आ रहा है, उसकी हुकूमत तो सिस्कियाँ ले रही है आखिरी, उसमें इतने लोग खिलाफ हो गए, इतने खिलाफ हो गए, पर आप खुद तो उस असूल पे डटे रहे और कहें बाकियों को कि ये हमने नहीं देखना कि कौन ठीक है। बात अच्छा सर ये बताइएगा कि हुकूमती आईनी तरमीम के बाद क्या पार्टी उम्मीदवार को वोट ना देना गैर कानूनी होगा? क्या इस हवाले से कोई क्लॉज शामिल किया गया? अभी तक नहीं, अभी तक आइन में ये क्लॉज नहीं है कि सेनेट के इलेक्शन में अगर आप पार्टी के खिलाफ वोट देते हैं तो आप भी नाअहल हो जाएंगे, जो कि नाअहलियत की सूरत उस वक्त पैदा होती है जब आर्टिकल 63A के तहत क्या उसका नाम है 63A के तहत वज़ीर आला का वोट, वज़ीर आज़म का वोट, अदम एतमाद की तहरीक का वोट, फाइनेंस बिल का वोट और कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट का वोट, इन पे अगर आप पार्टी के खिलाफ वोट दें तो आप नाअहल हो जाते हैं। सेनेट के वोट का नहीं। अच्छा, आज सुप्रीम कोर्ट ने वज़ीर आज़म के तरक्याती फंड देने के मामले पर भी सवाल उठाया है कि ये कानूनी है या गैर कानूनी। आप लॉ एक्सपर्ट हैं सर, कुछ बता सकते हैं इस हवाले से? नहीं, सुप्रीम कोर्ट में मामला उठा है तो सुप्रीम कोर्ट फैसले करेगी। सुप्रीम कोर्ट दरी असला बहुत सारी ऑब्जर्वेशन देती रहती है, जो कि ऑब्जर्वेशन का कोई इतना बोझ नहीं होता। और ये जो पैसे दिए जाते हैं ये जुनेजो साहब से चला आ रहा है, और ये पैसे रकम की सूरत में जेब में नहीं जाते, किसी एमएनए की जेब में नहीं जाते। एमएनए चूँकि नुमाइंदा है उस इलाके का, उसको ये सिर्फ एक रियायत दी जाती है, एक उसको ये प्रिविलेज दिया जाता है कि वो कहे कि जी ये सड़क बनाइए। पैसा उसके जेब में कोई नहीं आता, पैसा रहता है महकमे में, और वो कहता है कि ये गली जो है या ये बाजार में से जो सड़क आ रही है या यहाँ सीवर सिस्टम इस गांव में ज़रूरी है वो लगाओ। वो अफसरान को एक लिहाज से उनको हिदायत करता है, और हर सियासी जमात और हर हुकूमत ने इस तरह जुनेजो साहब के 5 पॉइंट प्रोग्राम के बाद ऐसे पैसे दिए। पैसे दिए नहीं, पैसे इस तरह खर्च हुए कि नुमाइंदा जो है वो एक एक्सियन को क्या पता कि वो एक्सियन 4 महीने पहले तब्दील होके आया, एक बड़ा सारा ज़िला है, उसमें उसको क्या पता कि कहाँ ज़रूरत है कि किसकी कौन से छप्पड़ में, पौंड में, तालाब में पानी नहीं है, कहाँ पानी है, कहाँ वाटर सप्लाई नहीं है, कहाँ सड़क नहीं है, ये चीज़ें कहाँ स्कूल की बिल्डिंग गिरी हुई है। ये चीज़ें चूँकि एक नुमाइंदा को पता होती हैं तो वो निशानदेही कर सकता है, पैसे उसकी जेब में नहीं जाते। और शायद जब बहस ये हो इस तरह हो जब सुप्रीम कोर्ट के बारे में, तो जिस तरह मैं कहता हूँ पीडीएम भी शायद कन्विंस हो जाए, ये भी ठीक है, पीडीएम भी शायद कन्विंस हो जाए। बहुत शुक्रिया एतजाज हसन साहब, 7 से 8 हमारे प्रोग्राम गुफ्तगू कर